बाप रे हमके तो ये लागत है ना कि जब से हमार शादी ब्याह भइल तब से जिंदगी में पहली बार उतना पैसा गिने के मिलता है देखे के मिलता नती बाप हो बाप हमारा मर्द के बस चले न तो एगो रुपया हमारा हाथ में दी तो पूछ के का करबी देवर का चलता तो इतना रुपयो हमरा गिने के मिलता ज़्यादा एगो चीज़ तो फायदा बटले बाटे कतना बा 4 6 8 13 14 15 17 18 19 20 रात 4,500 रुपया बाटे आ उतना में तो लगता कि हमार काने में तीन तलिया झुमका बा कि नाइए जाई ये जे मेहरार बड़ से कतना गहना गुड़िया पहिन तड़ी से हम पानी के एगो रोल गोल के पहिनत जीवे उबिया गइल बा जा तनी सोना रे बाप हेता ना पैसा आ कहाँ ले तना पैसा हो आ देखी ना तार भातरा सारा काम धाम करबे ना कैला दिनो रात घरे में लुकाई रहेला सब के आँखी लागेला तनी मनी हम पैसा लेके बैठ जानी तो ठीक बा हमारा मर्द के कमाई है और के का कमाई है न बोले के बना कुछ घर में बड़ जेठ कैसे रहेला तनको लूरे सहुर भैया जी आपके है ये नहीं खे देखा कोनो साइड बिजनेस नहीं खे ना देखी फालतू मत बोली ठीक बा बिना मर्द के नहीं खी एगो देवर बना एगो मर्द बना दोनों में से कोई लिया के हमरा के दे देला तारा मर्द के बारे में हम जानी ना कि कितना उ कमालन सरऊ खाली घर में लगाई रहेला ये बात तो सही कहनी हमी भैया जी कहीं पता करके उनके काम धाम लगा दे ना काम धाम तो हम लगेबे करब लेकिन सही सही बताव इतना पैसा कहाँ से लियलू कहीं 2 नंबर 3 नंबर के काम नहीं खे ना हो तो का बोलो तनी फालतू ई देवर बाबुआ देनियो को तबीयत खराब रहला तो कह तनी कि भाभी जाके दवाई ले ली आ तनी दोबारा आ गइल बड़ू कुल खाए पिए वाला सामान ले लिया ताकत के देवर बबुआ तारा पे इतना मेहरबान हो गइल बड़न कि तारा के कमा के देतना पैसा झूठ मत बोला सच्चाई के जमाने नहीं खे सच बोलब तो गलते बोलब तनी या गलत बोलब तो सच्चे बोलब तनी तो बोली तो का बोली तनी 500 रुपया दिया तो आही तबीयत खराब चलता माने हम के मांगे के चाहिए रउआ से तो रउआ हमारे से मांगे लगा आ तो परिस्थिति कबो कबो खराब हो जाला पैसा देखनी तबे सब रहे पैसा रहेला ना तो कबो जेब खाली रहेला ये कत नहीं पैसा देखनी तबे तबीयत खराब भइल देखो मान के चलो घर ही के मामला बा 500 रुपया तनी दे दे बाक जी सोनारे की दुकानी पे उधार लगा के आइल बा अरे बाद में सोना चांदी खरीदत रहिया हो जान रही तो कितना सोना चांदी खरीदाई आदमी मरत ना 500 रुपया दे हाथ रू तू जाई वहां के पैसा रखले बनी मांग लेबो अबे हम मर जेब ना तो काम करी में नावा डोम के दे देबू 500,000 रुपया लेकिन जियत तो नहीं खुदे वैसे भी चलत फिरत आदमी चल जाला तो ठीक रहेला समझनी आया बूढ़ पुरानिया हो खब मान ली हर एक चीज में दिक्कत होखी आपके आ खटिया पर पड़ल कोई पूछबो ना करी चलता फिरता इंसान ठीक काम तमाम अच्छा ठीक है बा परी तो हर लोग परिस्थिति तब हम पूछम यही तरह बारू तो यही तरह ना रहबू तू कहियो बीमार पड़बू पैसा लोग हाथ में देखत नहीं खे कि भीख मांगे चालू कर देता का हो ना देबू पैसा वाली बन तड़ू बाप रे बाप देवर के कमाई पर हेता ना उतर आती है तो भातार के कमाई पर तो बुझाता कि घरे ना रहित कहीं औरे रहित सुनाता बुझाता नु पैसा वैसा दी हुई ना चले दई जले ए अरे का चिल्ला तनी जी एकदम से ना मने तनको लाज डर ना लगेला आपके लाज डर वाला कौन बात बा हो कौन चोरी छिनारी कर तनी की लाज डर बा एकरा में त का हो बोली जब कह दिहनी तो 500 रुपया तनी दे देते तो बड़ा मेहरबानी हुई तो मने भोल बानी जी जब ये खाली मना कर दिहनी तो एकदम से हाथ पसर ले रहतनी कुकुरन ले भाई दूसरा घर जाए के मांगब तो ठीक बात तार से मांगत तो खराब बात तू ना दे दूसरा घर मांग ली हम बीमार पड़ल रही तो मांगत रही तो सब कोई हाथ फैला देले रहे कि हमरा लगे नहीं कि तो हमरा लगे आज पैसा ना देखल है का कबो आखी तो 500 रुपया दे दहो अपने आदमी बाड़न लेकिन दे देब काल पहले द एकरा बाद में ना काल परसों नरसों देखाई ले 300 बा 200 और ही दे दो बाप जी 500 के भैया जी जरूरत में तो कहत फिर नहीं 200 कि दूसरा से पैसा मांगे नहीं जाई
कल ना देब तो देख लेब करेजा पर चढ़ जाइब हम। पैसा में भुकुड़ी लग जाई, जंग लग जाई। का कहनी हां? कुछ ना कहनी धैले धैले पैसा में भुकुड़ियो लग सकेला। देखी एगो तो दे दे यहाँ ना तो कपारे पे हमरा ना चढ़ के। चलो कौनो बात नहीं के 500 रुपया दे ले ना तो तू ले लिए 500। हां तो बिहाने दे देब हमरा के। हां सोना दे बिहाने? हां अरे दादा आज दे तड़ुआ बिहाने लेबू। अब 2-4 दिन लेट होई तब रुको रही। हां सूद ब्याज जोड़ के लेवे लागब तो फिर सोच ले। अच्छा 5 रुपया सूद दे दे तारा के, ठीक बा? 5 रुपया का भीख का मांगा त नहीं रोले। अच्छा 10 रुपया ले ली। हां 100 रुपया दे दे जाई। अच्छा 500 के 100 रुपया तक के दिया था। चलो 500 रुपया भेटाई लो। अब चलो तनी इतना के दवाई बीरो करा ले है तना के कुछ खा ले। सूत के आएंगे ना छोड़ देता ना जब बिटोरे के नामे नहीं खोजा लेत। ए भौजी खराब हो जाता एकदम। मेहर के फरज निभैबू का आ देवर के संगे सुतैबू का। तनी देह बड़ा दर्द करता हमर दाब ना दो। भइल बड़ा छछुंदर लेखा तू हई मुंह ले ले बिना मरद के बानी हम। आय ई का कहतड़ हो? अबे कल हिया ना मरद बनैलू। कैसन मरद हो केकर मरद हम चिंता नहीं की तोहरा के। आह दादा मार दे आलू पलटी। काम हो गईल तो दुख बिसर गईल। गाना गावत न लागत कि हमर मरदे नहीं खे। तू हई भइल बड़ा संगे सुते वाला। आय छछुंदर लेखा मुंह देखला ह जाके हो गड़ा में धोके आवा खाली। माने ऐसा हमर मुंह बेकार हो गईल बा कि जाके गढ़ा में मुंह धोई। कल चापा कल नहीं खे आवत न फालतू बोले खातिर हमरा के जानतो नहीं खतो राके बाकी एबरा पूरा कर दे टेढ़ बोल बा हमरा ले तो समझला। अरे मर दे पैसा लेवे करला त मरद बना ले लेही। अब तनी दे कहिया हाथ पैसा देले बड़ा हो कैसन पैसा? 1 महीना का तनखा ले ललू हो घोट के बैठ गइलू आ कहत कि कैसन पैसा। ओसे बेसी हमर मरद कमा के तोहरा पर लगा देले बा ठीक बा। अच्छा तो ऊ बात बा अब ना काम पड़ी। जब पड़ी तब देखल जाई लेकिन दोबारा इस शब्द बोल दिया तो सोच ली हा। ना ना हम काहे के बोलम हो? तू एकदम सती सावित्री बाड़ू। गिरगिट ने रंग बदल ले तड़ू मरद बना ले तड़ू। ए तर दूसरा के मत बना लिया ना तो जोश में होश हवा दिया सा। तनी ओ ढेर नहीं खबल तू सब केहू के मर्दे बना लेबू। केवना का मर्द बनाओ तनी हम। अबे काले हमरा के बनेले रहू कहत कोना के कहिया? बनेले रही भुला गेलू। ढेर सुनाता ढेर लोकत तो के। चलो ठीक बा जाए दे भैया। एहू भला तो घर बचल पैसा ना देवे के पड़ी। तू ठीक बा जा हो गेल ना जान न कोनी कौन रंग सुगर रूप रहता के बाड़ू। तो पानी में आग लगावत चलता हो कम नहीं खा तिरछोल लागत हमरा के। बहुत ना हम तारा के तिरछोल नजर आवतनी काम रहल त पैसा टन ना ले ले लड़ू। अब तहार बारी आ गईल माने 200-400 रुपया दे देला तो गर्मी देखैबा हमरा पर। कहू 200-400 रुपया रहे। खरीद ले हला हमरा के कि जगन कहबो सही हम करब। मेहरारुन के ना तिरिया चरित्र केहू ना जानी ये भैया कब का कह दिया सा। अब तू 500 रुपया दे ला बड़का भैया के दे देमी जाके ले लीहा। ठीक बा जा 500 रहे कि 15,000 रहे हम तो जानतनी हम ना जानतनी। आवत ना गाना सीखत ना बाप रे। अरे जा हट आखी सन होखा। तारे घर है गो कि हमरो घर ह। जहिया रहे तहिया ठीक बा ना जे में हाँ। जाले ए जे सुत तनी बोल के आवल कर घर में कि के कैसे होई। तू हमर माई दादी ना आड़ू के बोलम भौजाई हड़ू कोनो का हक कहत ने अधिकार उसी को नहीं। बोलबा उसी को बोलबा का कहला ह कुछ ना हम काहे कहम कुछ। बेहाया हो गेल बड़ा का एकदम से। देखो शांति ले बतियाव मरद हई कतनो हई त मरद का मौका हई हम। तू कम बड़ा का ओकरा ले घर में से निकल हम सुतल हम नींद आवता। देखो हमारा मर्दानगी के मत ललकार ना तो मूड खराब होई ना तो कुछ गलती हो जाई हमरा से। का गलती हो? कुछ ना शांति बनाव सुते द। ताव हमरा भी कम देखाव जब अपना बाप महतारी के ना भइन त तोहार रखब हम। अरे हम जाना तो नहीं हो कि नजर के खूब बजकल मेहरारू बड़ू तू। मुंह अनु कहीं के तन के सुता को हाथ फैला के जा तनी एक जना के बोला के लेके आवते न जमन तार बचल खुचल बा यही बेरा पूरा कर देतनी घर जा जा जा। तू हई रहबा कि त हम हई रह। अरे हाँ जा खिसिया मत जी के बा गजब मेहरारू भी अरे मर दे ई तो धोखेबाज निकल गइल। हम सोचलहू ना रही कि ये तरीका से हरकत करी लेकिन जाए दो बढ़िया हो गइल। अब ये से छुटकारा हो गइल ना तो हमार घर बच गइल। अभी 1 महीना के तनख्वाह ले लसियो और एक से लस्तागा रखती न तो जिंदगी भर के तनख्वाह ले ली ओकरा से बढ़िया ना बा। जा तू ठीक बड़ू तो हम ठीके बानी 1 महीना के ना तनख्वाह गइल बा।